बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट। अॼु 23 जुलाई 2025 अॼु जी वीडियो में असां सिखण वारा आहियूं त मल्टीप्लिकेशन ऑफ अलजेब्रा कीअं कजे, उहो बि डिफरेंट वेरिएबल्स जो इस्तेमालु कंदे। ठीकु आहे। अच्छा, प्रीवियस वीडियो में असां सिखियोसीं त सेम वेरिएबल्स जो इस्तेमालु कंदे जेको आहे मल्टीप्लिकेशन ऑफ अलजेब्रा कीअं कबी आहे, जहिड़ो कि a मल्टीप्लाई a x मल्टीप्लाई x 3x मल्टीप्लाई 4x। अच्छा, हिन टाइप जा सवाल असां जेको आहे प्रीवियस वीडियो में डिस्कस कयोसीं त कीअं सॉल्व थियनि था। यूट्यूब ते वीडियो भी अवेलेबल आहे। ठीकु आहे। अच्छा, हिन टाइप जा सवाल असां सॉल्व कयूं था जंहिंजे अंदरि जेको आहे वेरिएबल्स सेम आहिनि। उन खां बाद में पंहिंजे टॉपिक जी तरफ़ अचूं था पिया। ठीकु आहे। हाणे हिते ॾिसो, जॾहिं बि वेरिएबल्स सेम हुजनि त पावर पाण में जोड़ कंदासीं। ठीकु आहे। डिस्कस करे छॾियोसीं असां प्रीवियस वीडियो में। हाणे तकड़ में सवाल सॉल्व कयूं था, उन खां बाद में पंहिंजे टॉपिक जी तरफ़ अचूं था पिया। ठीकु आहे। अच्छा, पावर पाण में जोड़ कंदासीं त हिन जो जवाबु ईंदो a स्क्वायर। ठीकु। अहिड़ी तरह x मल्टीप्लाई x कंदासीं त हिन जो जवाबु ईंदो x स्क्वायर। ठीकु। अच्छा, हिते ॾिसो 3x मल्टीप्लाई 4x कंदासीं। सभ खां पहिरियां त हिते कोएफिशिएंट पाण में जोड़ कंदासीं। 3 मल्टीप्लाई 4 कंदासीं, जवाबु ईंदो 12। उन खां बाद में हिन जे मथां पावर कुझु न आहे त हिकु आहे, हिन जे मथां पावर कुझु न आहे त हिकु आहे। पावर जोड़ कंदासीं, x जे मथां पावर अची वेंदो 2, यानी x स्क्वायर हिन जो आंसर आहे। ठीकु आहे। अच्छा, हीउ हुयो रूल नंबर 1। ठीकु आहे। हाणे असां रूल नंबर 2 पढ़ंदासीं। अच्छा, हाणे असां सम्झंदासीं त डिफरेंट वेरिएबल्स जो इस्तेमालु कंदे मल्टीप्लिकेशन ऑफ अलजेब्रा कीअं कबे। फर्स्ट ऑफ ऑल असां वटि क्वेश्चन नंबर 1 आहे y मल्टीप्लाई x। अच्छा, जॾहिं बि असां वटि अहिड़ा जेके सवाल अचनि जंहिंजे अंदरि जेको आहे वेरिएबल्स मटियल हुजनि त असां उन्हनि वेरिएबल खे गॾु करे जेको आहे लिखंदासीं त इहो ई इन्हनि जो आंसर आहे। ठीकु आहे। त y(x) हिन जो आंसर आहे। शर्त इहो आहे त असां जवाब में ज़रब जी निशानी न लिखंदासीं। ठीकु आहे। अच्छा, असां जीअं 3 मल्टीप्लाई 2 कंदा आहियूं, सॉरी असां रेड पेन थोरी देरि जे लाइ इस्तेमालु कंदासीं। असां 3 मल्टीप्लाई 2 कंदा आहियूं, जवाबु असां वटि ईंदो आहे 6 न। त ठीकु अहिड़ी तरह हिन जो जवाबु बि y(x) आहे। ठीकु आहे। त हीअ हिन जो आंसर आहे। अच्छा, क्वेश्चन नंबर 2 खे ॾिसो, a मल्टीप्लाई b। हिते बि ॾिसो वेरिएबल्स मटियल आहिनि त असां जेको आहे वेरिएबल्स खे गॾु करे लिखंदासीं। ठीकु आहे। त a ऐं b हिन जो आंसर आहे। ठीकु आहे। शर्त इहो आहे त असां जेको आहे मल्टीप्लिकेशन जी जेको आहे साइन आहे उहा हिते न लिखंदासीं, यानी ज़रब जी निशानी असां न लिखंदासीं। ठीकु आहे। त इहो ई हिन जो आंसर आहे। अच्छा, क्वेश्चन नंबर 3 खे ॾिसो, a मल्टीप्लाई n। त असां a मल्टीप्लाई n गॾु करे लिखंदासीं, त इहो ई हिन जो आंसर आहे। ठीकु आहे। अच्छा, क्वेश्चन नंबर 4 खे ॾिसूं था, 3x मल्टीप्लाई 5y। हाणे फर्स्ट ऑफ ऑल हिते जेको आहे कोएफिशिएंट हिक ॿिए सां मल्टीप्लाई कंदासीं। 3 मल्टीप्लाई 5 कंदासीं, जवाबु असां वटि ईंदो 15। ठीकु आहे। उन खां बाद में ॾिसो x आहे, हिते y आहे, यानी वेरिएबल्स मटियल आहिनि त असां वेरिएबल्स खे गॾु करे लिखंदासीं, यानी x ऐं y हिते लिखंदासीं। 15xy हिन जो आंसर आहे क्वेश्चन नंबर 4 जो। ठीकु आहे। अच्छा, क्वेश्चन नंबर 5 खे असां सॉल्व कयूं था, 2a मल्टीप्लाई 4b। हाणे फर्स्ट ऑफ ऑल जेको आहे कोएफिशिएंट हिक ॿिए सां यानी अददी मुंडा मल्टीप्लाई कंदासीं। 2 मल्टीप्लाई 4 कंदासीं, जवाबु असां वटि ईंदो 8। ठीकु आहे। उन खां बाद में ॾिसो हिते वेरिएबल्स मटियल आहिनि। ठीकु आहे। जॾहिं बि वेरिएबल्स मटियल हूंदा त असां गॾु करे जवाब में लिखंदासीं। ठीकु आहे। त a ऐं b असां लिखी छॾींदासीं। ठीकु आहे। त इहो ई हिन जो आंसर आहे। अच्छा, हीउ हुयो रूल नंबर 2 ऐं रूल नंबर 1 असां प्रीवियस वीडियो में पढ़ी आयोसीं। उहो वीडियो यूट्यूब ते मौजूदु आहे। ठीकु आहे। सो मां वाला जे लाइ कोशिशि करे अहिड़ा वीडियोस ठाहींदो रहंदो आहे तालीम सां रिलेटेड। सो मुंहिंजे चैनल खे मुंहिंजे हौसला अफ़ज़ाई जे लाइ जेको आहे सब्सक्राइब करे छॾियो। अलाह सी अवां सभिनी खे ख़ुशि आबाद रखे। अलाह हाफ़िज़।